जाए खाती कोनो रोक ठेक नहीं के। यहाँ के हर जगह जानी गुरु बहना, लोग बोलावे और जहाँ यहाँ के ना जानी तहाँ केहू के कोनो काम पूरा ना होला। ऐसे कि कहल बा कि संकट कटे मिटे सब पीरा, और जो सुमिरे हनुमत बल बीरा। भूत पिचाच निकट नहीं आवे, अब महावीर जब ना। तो देखी कैसे हमनी के हनुमान जी हमनी के चर्चा में आवतनी, और वही हनुमान जी से निहोरा बा कि हे प्रभु, हे हनुमान जी, प्रभु श्री राम के लेके हमनी के चर्चा में आई कि जवन हमनी के रौरा प्रति भाव बा, प्रेम बा, वो भाव के समझी। ऐसे कि हे मालिक, हमनी के धन संपत्ति के जरूरत नहीं है, हमनी के तरौरा प्रेम खाती पागल बानी जा, रौरा पाँव के धूल खाती पागल बानी जा। के उड़ाता आवेले, हाँ उड़ाता आवेले, उड़ाता आवेले, हाँ उड़ाता आवेले, बाजार की बाना बाना उड़ाता आवेले। उड़ाता आवेले, उड़ाता आवेले, बाजार की बाना बाना उड़ाता आवेले। गुरु बहना जी, हाय उड़ाता आवेले, हो झुमाता आवेले, गुरु बहना देखी कहाँ यहाँ पे जरूर जाने। आज की मंगली यादों के भजनी आज झुमाता आवेले, श्री राम जी के नामा जपताया, श्री राम जी के नामा जपताया। आर के कर दूत हवन के कर पूत हो, दूत हवन के कर पूत हो। हर हर महादेव बहना जी आके कर हो हवन ना, दोनों आँखी के हो गए ना, आके कर हो हवन ना, दोनों आँखी के हो गए ना, आके कर हो हवन ना। दोनों आँखी के हो पुतरिया के कर हो हवन ना। गुरु बहना जी हमारे रौना है देखी, अरे रामा जी के दूत हवनी अंजनी के पुत हो, अरे रामा जी के दूत हवनी अंजनी के पुत हो। अयोध्या के पुतरिया के करहमा गुरु बहना जी सीता हो जी के ना, दोनों आँखी के हो गए ना, सीता हो जी के ना, दोनों आँखी के हो पुतरिया, सीता हो जी के ना।
ये दो माया की के हो नए नामा सीता हो जी के नामा हरि उड़ता आवेले हो उड़ता आवेले एक बजरंगी वाला उड़ता आवेले हर हर बम बम बोलता आवेले एक श्री राम जी के नामावा जपता आवेले हरि उड़ता आवेले हो उड़ता आवेले और आवेले अरे पहिला में दाया माई दूसरे में जाना अरे पहिला में दाया माई दूसरे में चारा चारा गोरा बहिना के धजनिया सुनता आवेले बोले श्री रामचंद्र की जय, सीता मैया की जय, पवन सूत्र हनुमान की जय जय। हो गया।